आत्मा के शांति तो देहो परमात्मा कर दिया तोरा से पुकारा हो। मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तौर। दुनिया के छोड़ के चला गेले लालू बाबू पीटे छै साबे का पार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा हो। माई बाबू के रहई आँखा के तारा भैया के राजा दुलार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा। बहिनी सोहागरी से करतई के प्यारा सपना सब भेलै बेकार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा हो पुकार हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा हो पुकार हो। केकरा हो कहते माई रही लालू बेटा जिंदगी में देना कैसो मारा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा। हाय रे समैया घर में रोबे मैया बाबूजी रोबे दुआरा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा हो। आत्मा के शांति तो दिहो परमात्मा कर छिया तोरा से पुकारा।